मिक्स वाई रणवीर राज। प्रेम से बोली बाबा मटेश्वरनाथ की। बोली बोली बाबा डीजे रितेश बाबू, डीजे रितेश बाबू, गोपालगंज, गोपालगंज। हमरा खाती देव घर से चूड़ी ले ले आई हा, हमरा खाती देव घर से चूड़ी ले ले आई हा। जाता राय सैया बड़ी हंसे जई हा, जाता राय सैया बड़ी हंसे जई हा। हमरा खाती देव घर से चूड़ी ले ले आई हा, हमरा खाती देव घर से चूड़ी ले ले आई हा। डीजे रितेश बाबू, डीजे रितेश बाबू, गोपालगंज, गोपालगंज। ना भूलैया कके याद ले ले अइहा प्रसाद, ना भूलैया कके याद ले ले अइहा प्रसाद। हमरो खाती मंगलिहा भोले जी से आशीर्वाद, जय बाबा हूँ चिता बतलइहा, जय बाबा हूँ चिता बतलइहा। हमरा खाती देव घर से चूड़ी ले ले अइहा, हमरा खाती देव घर से चूड़ी ले ले अइहा। डीजे रितेश बाबू, डीजे रितेश बाबू, प्रेजेंटेड बाय अलबेला रिकॉर्डिंग स्टूडियो सिमरा, गोपालगंज, गोपालगंज। लागल मन में अनेस जैती बाबा के उद्देश्य, लागल मन में अनेस जैती बाबा के उद्देश्य। जोड़ा पायल ले ले अइहा देवा घर के सनदेश, बनसी देवरावा के संग जइहा, बनसी देवरावा के संग जइहा। हमरा खाती देवा घर से चूड़ी ले ले अइहा, हमरा खाती देवा घर से चूड़ी ले ले अइहा। जाता राय सैया बड़ी हंसे जइहा, जाता राय सैया बड़ी हंसे जइहा। हमरा खाती देव घर से चूड़ी ले ले अइहा, हमरा खाती देव घर से चूड़ी ले ले अइहा। जाता राय सैया बड़ी हंसे जइहा, जाता राय सैया बड़ी हंसे जइहा। हमरा खाती देव घर से चूड़ी ले ले अइहा, हमरा खाती देव घर से चूड़ी ले ले अइहा। Presented by Albina Recording Studio, JK Yadav Films.